अरे बबलू, इतिया, इतिया, अरे रुक ना, इतिया, इतिया रे। मारे बस मत दे। कहाँ रहे रे अतेक दिन ले? अजय कहाँ हे, मैं नहीं जानत हूँ। अउ 2 दिन होगे मैं ओकर से मिले भी नहीं हूँ। ओ मोला मालूम हे, अजय ह अपन ससुरार गे हे, बहुरिया ल लेहे बर। अउ ओमन नहीं हे त घर सुन्ना लागथे। ओकर बाद तहीं हस एक झन घर के लइका बेटा, हैं? आ जाए कर दिन में एक आध बेर घर। तिही ह तो मना करे हस गा। वाह रे बात मनइया, तैं तो अइसे बोलत हस, जना मना बचपन से मोर सरी बात ला मानथस। सबो बात ला तो मानथों गा। त एक बात अउ मान, चल, घर चल। तोर काकी भजिया बनाए हे। भजिया बनाए हे? हाँ, चल। अच्छा। ज्योति, भजिया बन गे वो? हाँ, माँ। हाँ, लगा ता। हाँ। आज तो तोला मारिहों रे टूरा। कस रे टूरा, हमर घर का करे बर? अरे, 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 तुलसी, तुलसी, अरे तुलसी, एला मैं लाने हंव, घर ह सुन्ना लगत हे, तेकर सेती। हाँ, तेकर सेती मारत हंव, घर ह सुन्ना लागथे कहिके। काबर नहीं हंसना? अउ एला घोंडा घोंडा के मार साले ला। हाँ। कहाँ मर गे रहे रे? साले अंग्रेजी मिर्चा के झार अउ मोर बहू के मार। नहीं सकबे तैं। तैं ह मुहिच ला मार खवाए के चक्कर में काबर रथस गा? एमा मोर का गलती हे? कका छत के रहिसे घर झन आबे कहिके। अरे, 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 मोला गारी खवाबे का रे? अच्छा, कका ह कहे रहिसे झन आबे कहिके त नहीं आएस। अउ कका ह, ले ना काकी, गलती होगे वो। होथे गलती, कइसे करबे? ले न महतारी, मोला ना माँ कसम अब्बड़ जोर से भूख लागत हे। पेट में मुसवा मन कबड्डी खेलत हे। ले, अब ज्यादा मत सुन यार। चल, खाबे। बने खा बेटा। कइसे जी? अजय ह एक दिन बर गे रिहिसे, आज तीन-तीन दिन होगे, अभी तक नहीं लहुटे। मोर ओकर भौजी संग बात होइस हे, उही मन ह रोक ले हे, काली आ जही। काकी, अउ भजिया दे ना। हाँ। अबे ज्यादा झन खा, पोकर्री धर ली। तुमन चना बोथव ना, जानत हव। तिंवरा दार के बेसन म धरथे, एमा नइ धरे। वाह रे कसमाड़ू डॉक्टर। भागवत, इही ल किथे बेटा। हाँ। फोकट के पाए अउ फटक के खाए। अउ डॉक्टर मन खेती डार भागबे। तुम्हरे बियारा मारहूं छर छर छर, तब बने लागही मोला। भगवान, कहाँ कहाँ ले आ जाथे मोर घर म रे। ले खुशी, तोर बर अचार घलो रख दे हंव। तैं अपन ससुराल में सब ला बहुत खुश रखबे। तैं अपन अउ अपन परिवार के अच्छा से ख्याल रखबे। अजय बहुत अच्छा लड़का हे ना खुशी? हाँ भौजी। ओकर जैसे जीवन साथी पाके तैं खुश तो हस ना? वो तोला मया तो करथे ना? का होगे खुशी? खुशी, का होगे बेटा? का होगे खुशी? कुछु नहीं भौजी, अजय मोर ले प्यार नहीं करे। हाँ? अजय तो कोनो और ला पसंद करथे। मैं ही पागल रहे हूँ जो बिना जाने बिहाव करे हूँ। वो तो यहाँ आए के पहले मोला सब कुछ बताए रहिसे कि वो कोनो और ला पसंद करथे। ओला ये शादी नहीं करना रहिसे। भौजी, मोला कुछ समझ नहीं आथे, मैं का करूँ? खुशी, तैं रो मत, मैं तोर भैया से बात करहूँ। नहीं भौजी, तैं भैया ला कुछ झन बोलबे। मैं शादी अपन मर्जी से करे हूँ, अब आगे भी मैं संभाल लूँ।